लगे बमरी के कांटा गोरी पाँव मा, गड़गे बमरी के कांटा गोरी पाँव मा। थोकन बइठ के सुरता ले आमा छाँव मा, थोकन बइठ के सुरता ले आमा छाँव मा। गड़गे बमरी के कांटा गोरी पाँव मा। नमस्कार, राम राम। मैं नारद साहू, आप मन देखत हव मोर यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ी एंटरटेन। संगवारी हो, आप मन ला ऐसे कलाकार से मिलात हव, छत्तीसगढ़ी, एमपी, यूपी, बिहार, झारखंड में धूम मचा देने वाला फेमस कलाकार राम कुमार भट्ट जी से आप मन ला मिलात हव। तो आवा मिलथन। सर, सबसे पहले हमर चैनल में आप मन के स्वागत हे। स्वागत हे। मोर नाम राम कुमार भट्ट, छत्तीसगढ़ी सांस्कृति लोक कला मंच, ग्राम पहाड़ी मानपुर, झनकार के कलाकार मैं। सर जी, आप मन ह संगीत के सफर ला कतेक दिन से शुरुआत करे हव, कब से करत हव? सर जी, मोर संगीत ह बचपन के सर। बचपन में मैं पहिली तबला बजात रहें। तबला के साथे साथ नाचा नइ चलथे सर, हाँ, हाँ, ओमे हाँ। डांस भी करंव। हाँ, हाँ। अउ समरे समरे मेकअप लगाए रहंव, लड़की बने रहंव गा। हाँ, हाँ। अउ ओखर साथे साथ तबला भी बजावंव, गीत भी गावंव। एखर बाद में सर बहुत दिन हो गए हाँ। कार्यक्रम हाँ, हाँ। देत। मन ह लगिस सर, छत्तीसगढ़ी सांस्कृतिक लोक कला मंच में सब गाथे, बड़े बड़े प्रोग्राम आथे कहिके। हाँ, हाँ। एखर बाद में ये गीत, छत्तीसगढ़ी गीत ला चालू करे हाँ, हंव सर। स्वयं के अपन बनाए जाए ऐसे करके। हाँ, स्वयं बनाए हंव सर, अउ बढ़िया गाथंव तुंहर पाछू में, है ना, अउ सरस्वती के पाछू में गा। हाँ, सरस्वती माता के बहुत बड़े कृपा होथे। हाँ। संगीत वाले मन बर। हाँ, अभी चलतेच हे प्रोग्राम ह मोर। तो सर जी, यही बीच में हमर दर्शक मन ला आप मन के पसंद से जो अच्छा गाना है, वही सुना दव। आप मन हमेशा गाते रहिथव, मन में गुनगुनात रहिथव, वही टाइप के एक ठो गाना सुना देव हमर दर्शक मन ला। अच्छा। होई रे, होई रे, होई रे, होई रे, होई रे, होई रे ना, होई रे ना, होई रे ना। गाड़ी छूट गे साल्हेवारा करोंदा गड़ई मा, टेसन कारे दौना अगोर के रेंगना रे दोस्त। गाड़ी छूट गे साल्हेवारा करोंदा गड़ई मा, टेसन कारे दौना अगोर के रेंगना रे दोस्त। गाना लिखइया हिमांचल ओखर नाव, गाना लिखइया हिमांचल ओखर नाव, पूछत पूछत तैं हा आबे मयारू। राम कुमार हे मोरे नाव, करोंदा अगोर के रेंगना रे दोस्त। गाड़ी छूट गे साल्हेवारा करोंदा गड़ई मा, टेसन कारे दौना अगोर के रेंगना रे दोस्त। सर जी, आप मन ह कतेकन प्रोग्राम देत हव एक साल में? साल में? साल में सर मैं 30-35 ठन प्रोग्राम दे देथंव। छत्तीसगढ़ में भी करथव कि बाहर भी जाथव? अब छत्तीसगढ़ में जाथंव गा, एमपी जाथंव, महाराष्ट्र, सब डहर जाथंव। जिहाँ बुक होगे उहें भागे अपन। हाँ, बहुत बढ़िया। और अभी आप मन के कतेकन एल्बम आए हे? एल्बम 10-12 ठो चलत हे सर, एल्बम हा। हाँ। अउ आप मन के गीत अभी नया आने वाला है कि अभी अउ आ चुके हैं? अरे मोर तो मुड़ ह डोलही तब ले गाहूँ दादा। हाँ, नहीं छोड़ा दादा, संगीत बिना मैं खुदे नहीं रहूँ। हाँ, हाँ। शाम के मोला ते पेटी तबला पावे। हाँ। हाँ। तो वो गीत के रचना आप मन खुद करथव कि आप मन कोई लिखथे आप मन के गीत ला? गीत ला रचना कर ले रथंव, कोई भाई मन दे देथे तो भी गा देथंव, ऐसे बात नहीं। मैं अच्छा रचना नहीं करंव। हाँ। कार्यक्रम के चलते चलते में आप मन के बीच में आपके चाहने वाला मन आपसे सेल्फी लेथे तो आप मन ला कतेक खुशी होथे? अरे, मोर आत्मा शांत हो जाथे सर। हाँ, फोटो लेथे त हाँ। झन पूछ सर, वो कार्यक्रम में ना, अब तोला काला बताऊं, एक से एक मन लेत रथे। बहुत बढ़िया। तो आप मन ह जैसे गाना चलते चलते में आप मन कौन से गाना में ज्यादा फेमस है, वो गाना गा के हमर दर्शक मन ला सुनाओ। फेमस? सबसे पहली तो मोर कैसेट निकलिस हे सर, दिल्लगी में लग गे दिल। हाँ। ओमे के मोर मेन गीत रहिस हे, हाँ। गड़ गे बमरी कांटा गोरी पाँव मा। ओला गा के हमर दर्शक मन ला सुनाओ। जी सर। गे बमरी के कांटा गोरी पाँव मा, गड़ गे बमरी के कांटा गोरी पाँव मा। थोकन बइठ के सुरता ले आमा छाँव मा, थोकन बइठ के सुरता ले आमा छाँव मा। गड़ गे बमरी के कांटा गोरी पाँव मा। सर जी, हर व्यक्ति के पीछे कोई ना कोई, कोखरो न कोखरो हाथ होथे, तो आप मन गुरु कोन ला मानथव? गुरु तो मोर माँ बाप हरे सर। ये तबला ला मोर बाप सिखाए हे, मनबोध भट्ट जी हे, खतम हो गे सर, मोर पिताजी हे। अउ साथे साथ मोर बाप हा मांदर भी बजाए सर, तो मांदर भी बजाथंव मैं हा, है ना? तो गायकी के साथ साथ, हाँ। गायक कार्यक्रम में चलते चलते। हाँ, हाँ सर, हाँ। तो कर्मा गीत भी होथे सर। कर्मा देखे के बड़ा साध वो करमोतिन नोनी, कर्मा देखे के बड़ा साध, कर्मा देखे के बड़ा साध वो करमोतिन नोनी, कर्मा देखे के बड़ा साध। ये ह सर कर्मा डंडा, ओखरे गीत हे सर ये ह। तो कर्मा देखे के बड़ा साध वो करमोतिन नोनी कहत हंव ना, तेला कर्मा गीत हे। अउ मांदर बजा के भी गांव सर मैं ह। अउ बचपन के बजात हंव सर मैं, अउ मोर बाप ह सिखाए हे, मनबोध भट्ट जी ह, अउ मर के देवलोक हो गे सर। बहुत बढ़िया सर जी, आप मन मांदर भी बजा लेथव, कर्मा भी गा लेथव, बहुत बड़े संस्था भी चलात हव। हाँ सर। है ना, बहुत बढ़िया है। तो आप मन ह कतेक तकलीफ के सामना करे हो इस मुकाम में पहुँचे बर? वाह, साइकिल में नाच में जान सर। हाँ। साइकिल चलात चलात ना नाच में जान, अतका बड़े हेल धर रहा संदूक ला, हाँ, पाछू में। हाँ, हाँ। अउ जान सर। बिकट झेले हन सर, अब तो फटफटी मन आइस हे, गरर गरर भागत हे, आई मोर ले कोनो नोय कहत हे, का दुख लगे उठियाबे सर। बहुत बढ़िया सर जी, तो आप मन बहुत मेहनत करे हो, बचपन से आप मन हल अतका मेहनत करे, अतका मुकाम में पहुँचे हो। हाँ सर, हाँ, हाँ, हाँ। बहुत बढ़िया। तो यही बीच में सर जी, हमर दर्शक मन ला आप मन के पसंदीदा गाना सुना देते। गीत? हाँ, गीत जो आप मन के मन में ज्यादा गुनगुनात रहिथे मन में, ऐसे वाले गीत अपन। हाँ। तैं झन जा मइके ओ, आगे हे धान लुआई। तैं झन जा मइके ओ, आगे हे धान लुआई। मोर बात ला मानच नहीं, करथच अपन मन के। मोर बात ला मानच नहीं, करथच अपन मन के। फिकर नइये तोला वो गोरी लोग लइका मन के। फिकर नइये तोला वो गोरी लोग लइका मन के। दाई दाई कहि के लइका रोही गाही। तैं झन जा मइके ओ, आगे हे धान लुआई। तैं झन जा मइके ओ, आगे हे धान लुआई। ये तो रहिस हे आप मन के लोकगीत, जस गीत हे, ओला भी सुनाओ सर जी आप मन। अच्छा, ठीक है। सेवा में ध्यान लगाए, लगाए भाई लंगुरे, सेवा में ध्यान लगाए हो माय, लगाए भाई लंगुरे, सेवा में ध्यान लगाए हो माय। चंदन कोट के उतरे लंगुरवा, ओनली ओनली धरे सुपारी, राज रतन केकती केवरा अन्नस भन्नस, धर्मे ध्वजा ला फहराए, फहराए भाई लंगुरे, सेवा में ध्यान लगाए हो माय, लगाए भाई लंगुरे, सेवा में ध्यान लगाए हो माय। सर, एक ठन बात कहत हूँ आप मन ला। मोर घर में सब्बो कलाकार हे, पांच झन हे सर। बड़े बेटी एनू वैष्णव जी गायिका हे, बेटा के नाम हे हिमांचल भट्ट, गायक हे, प्रकाश वैष्णव जी हवे, संचालक हे, अउ ये दे मोर नान कन छोटे बेटा चौथी पढ़त हे, गोपाल, केशव गोपाल भट्ट जी, ये नाल मास्टर हे साथ में। तो लास्ट पॉइंट आप मन ला गीत सुना देता हूँ जाए के बेरा। भौंरा बन के आजा रानी मोर बगिया मा, भौंरा बन के आहूँ रानी मोर बगिया मा। मया के फूल फूले हेवे रानी, मया के फूल, मया के फूल फूले हेवे रानी, चूस लूँ नजरिया मा। भौंरा बन के आहूँ रानी तोर बगिया मा, भौंरा बन के आहूँ रानी तोर बगिया मा, तोर बगिया मा, तोर बगिया मा, तोर बगिया मा, तोर बगिया मा। तो सर जी, आप मन एकदम ज्यादा हाईलाइट होए हव छत्तीसगढ़ में, आप मन एकदम नाम से जाने धर लीन, ओ वाले गाना ला आप गा के हमर दर्शक मन ला सुनाओ। अच्छा, साल्हेवारा वाले टूरी आँखी मारथे रे, साल्हेवारा वाले टूरी आँखी मारथे रे, कइसे बतावँव ये टूरी के रेंगना, कइसे बतावँव ये टूरी के रेंगना, अपने अपन चमकावथे रे, अपने अपन मुस्कावथे रे। साल्हेवारा वाले टूरी आँखी मारथे रे, साल्हेवारा वाले टूरी आँखी मारथे रे। बहुत बढ़िया सर जी। अउ एक आध ठो जइसे गीत हे, आप मन के जइसे कर्मा गीत हे, ये कुछ ओहू गीत ला गा के बतातेव सर जी। जी सर। हमर डोंगरी मा ओ फूले हे सेमरा फूल, हमर डोंगरी मा, हमर डोंगरी मा ओ फूले हे सेमरा फूल, हमर डोंगरी मा आनी बानी के फूल फूले हे, आनी बानी, आनी बानी के फूल फूले हे, मया में तैं हर झूल, हमर डोंगरी मा, हमर डोंगरी मा, हमर डोंगरी मा ओ फूले हे सेमरा फूल, हमर डोंगरी मा, हमर डोंगरी मा ओ फूले हे सेमरा फूल, हमर डोंगरी मा। बहुत बढ़िया गीत हे सर जी, एक नंबर गीत लगिस आप मन के गीत सुन के। तो सर जी, जइसे इही बीच में हम चलते चलत में आप मन ह कार्यक्रम ले समय निकालथव कि हमेशा खेती किसानी या कुछ अउ काम होथे, बहुत सारा काम होथे, तो आप मन ह संगीत के लिए ही समय निकालथव कि? सर, छोटे मोटे खेती किसानी हवय, ज्यादा नहीं हे। अउ मोर प्रोग्राम हे ना सर, ये ह समझो 2 मिनट के लिए सर, बिजनेस हे। हाँ, ये बिजनेस हे सर। अउ खेती किसानी तो नहीं हे, ताहले हवय, जाथंव आथंव, हे ना भाई। बाकी कार्यक्रम, छत्तीसगढ़ी प्रोग्राम हा, ये ह मोर रीजनल हे। मतलब एक कार्यक्रम हे, हर आदमी कुछ ना कुछ काम होथे, तो आप मन के काम यही हे, कलाकारी वाले काम हे आप मन के। हाँ, कलाकारी। सर, जाते जात अउ बता देथंव। हाँ। एक कोरोना के नाम से सर। हाँ, हाँ। अब कोरोना में कोनो डहर मंझन के नहीं निकलन सर। हाँ, हाँ। घरेच में रहन। हाँ, हाँ। आत्मा खौले सर, हाँ। कोनो डहर घूम लेतेन का, कोनो डहर प्रोग्राम कर लेतेन का कहिके। हाँ, हाँ। खटिया में सुते सुते सर, का दुख ला गोठियाहूँ। हाँ। खटिया के खुरा ल बजात बजात गीत घलो गावा सर। तो गीत ला गा के बताओ सर जी। हाँ, मोर आत्मा खौलत कब ले गाँव मंच में के एक सर काला बताऊं। ए पोटार के चुम्मा लेहूं, तोला छोड़ाव नहीं। ए पोटार के चुम्मा लेहूं, तोला छोड़ाव नहीं। बन बइहा कस घुमाती रहिथंव, बन बइहा, ए बन बइहा कस घुमाती रहिथंव, तीर में तैं हर बोलच नहीं। ए पोटार के चुम्मा लेहूं, तोला छोड़ाव नहीं। परंतु का करबे सर, प्रोग्राम चलही त। चलही त कोरोना काल में। कतका बेर लूहूं मंच में चुम्मा। ये बात हे सर। बहुत बढ़िया सर जी। तो सर जी, हमर लिए टाइम निकाले के लिए बहुत बहुत धन्यवाद। तो भाई, वीडियो अच्छा लगिस तो लाइक करो, सब्सक्राइब करो। जय राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।